पत्रकारिता तब सार्थक होथे, जब पत्रकारिता ले अंतिम पंक्ति के मनखे ला या ककरो अधिकार के रक्षा होथे। छत्तीसगढ़ म बलौदाबाजार जिला के पलारी ब्लॉक म लछनपुर गांव में मिड डे मील ला कुकुर जुठार दिस, अउ कुकुर के जूठा मिड डे मील ला नान्हे लइका मन ला परोस दे गिस। सब्बो 84 लइका भात ला खा डरिन। फिर ये बात एक पत्रकार ला पता चलिस, अउ वो एकर खबर देखाइस। खबर देखाए के बाद तहलका मच गे। शिक्षा विभाग तौरी फौरी म तीन शिक्षक ला सस्पेंड कर दिस, अउ मिड डे मील बनाने वाली समूह के महिला मन ला घलो जोरदार फटकार लगात हुए उहू मन ला निलंबित कर दिस। ये बात के शोर हाई कोर्ट तक गूंजिस, अउ एखर बाद हाई कोर्ट जौन करिस, अउ सब्बो पीड़ित लइका ला 25-25 हजार रुपया के मुआवजा दे गिस। संगे संग सब्बो नान्हे लइका मन ला रेबिस के इंजेक्शन घलो लगाए गिस। तो ये मामला ला उजागर करके मानवता अउ बाल अधिकार संरक्षण के जौन महती जिम्मेदारी एक पत्रकार पूरा करिस, ओकर बर यूनिसेफ अउ एमसीसीआर हा वोला सम्मानित करिस। ये मौका उही मौका आय। अउ पत्रकार हे छत्तीसगढ़िया पत्रकार महासंघ के सदस्य कुश अग्रवाल जी।